देश बंजारा सेवा संघ आपण गोर छे, आपण गोर भाई से भळन 50 वर्ष पाच मोठ मोठ ಎಲ್ಲ नायक, मोठ मोठ आदमी से सेर संघ बांधे। वो अब अतरा मोटो एक भवन बांधेन कारण आज धर्मराज। आज ई बंजारा भवन जब आपण संघ ई संघान आचो रीति भवनान बळस लेणो, संघामा अजी आचास काम करणो, आपण तांडार बीरे उन, बाई उन, कसूती कले, पण स्टूडेंट्स से तरबेती देरो, पुलिस मटकार काम करतो, जेंट्स కూడా वने वने काई उद्योग करे छे, गुडी कैगारिके असे करे काई, आणि संघान आचो रीति लाव करेचा, येन आचो रीति बळके करेची कर्नाटक राज्य आदमी करन हम तिरत करेचा। ई आचो रीति चाले, सेरी सहकार वेसाचा। मैडम, आज जो मुख्यमंत्री आए थे, उपमुख्यमंत्री आए थे, कल्चर मिनिस्टर आए थे, मैडम, इंदुर बारे तम काई केवाळ छो? इनु कसे बोला? हमेन वणान स्पंसेच, कसेन कतो हम येन कुणसी थर दुरुपयोग करन। हम आचो न्याय रीति ती ई भवनान चलामाचा केन मालूम छे। अने कर्नाटक तांडा अभिवृद्धि निगमान हम जागा देरेचा। कर्नाटक कतरा साध्य अतरा आदमी हम काई काई करेजा, निगमाती काई करेजा, हमार संघाती काई सौलभ्य कर देजा, अभिवृद्धि काई तरह करेजा कजे से हम आलोचना करे केंद्र बेन काम करेची। अजी दुसर दुसर रीतिर चिंतनेಗಳು, वैज्ञानिकವಾಗಿ किंवा आलोचने करेजा आदमी, येर ಬಗ್ಗೆ से हम सेमिनार रकाडांचा, स्टूडेंट्स उन, महिला उन, सेनी ಕೂಡ एक अवेयरनेस, संविधानದ ಬಗ್ಗೆ एक अवेयरनेस, ऐसे करणो करेचा। घण तरह आलोचनेಗಳ ಮೇಲೆ ई भवनान हम बांधेचा, ई सेरी आज अर्पणे मीचे, ये त्यांग हम आचो रीति काम करेचा। मैडम, यंग छचापर जो छ, यंग छचापर छोत्री, अंदुन एजुकेशन मळरी का बराबर, हळ्ळीमार लोकुन मालम छेनी कि सिटी माई काई मळछ कोनी ना, एर बारे में काई कोचो मैडम? मालम छेनी छे केन मालम करायेर ई केंद्रार उद्देश। तांडा अभिवृद्धि निगमार मूलका हम एक अवेयरनेस देणो लागे छे। का कतो अब मन एक 40 जणी बीरे, वो बाई वनो दिने, वो बेदड़ी तांडारू, वो एकी बोधे कोंती, एकी बोधे कोंती, वो 40 जणी भी हम आचो काम करांचा, हम कसूती कलेन पीसा तरावकेन दिने। 40 जणी ये कोई वो बोधेस कोंती तो कर्नाटक राज्यमा कतरा आदमी ना अशिक्षित रहे। ई अशिक्षित छे जना तो काई मालूम छेनी जको। तमेन कुण कूंद रे छे, तमेन काई चाल री छे, शोषण चाल री छे, तो पूरा मालूम नहीं। ओसे मालूम नको तो एजुकेशन मळनो। वो एजुकेशन ती आंगा बचा आपण देवस्थानगळ पूजा करो, ये ती आपण करना ये आंगा येनी। अन वनेन मालूम नहीं। वनेन मात्र एक बेळकीन झलक जाणो, ज्ञानार किरण पडनो कतो, ओते एजुकेशन मळनो। वो थरा ती हम काम करा। वनेन आर्थिक बल ಮತ್ತು शैक्षणिक बल। ये दिये ती मात्र ई देश उद्धार छे, प्रत्येक आदमी प्रज्ञान। असो एक काम करे, सर्व संघ काम करे। मैडम, तमार संघटना बेंगलुरु माई बंजारा भवन बणा नाकी छ, हर तालुका माई, हर डिस्ट्रिक्ट माई वेणु तो काय? अब जिल्हे जिल्हे मा भलाई छे, वेगी छे, समुदाय भवन छे, बंजारा भवन भी वी छे, कतनी कोणती जत्ता, अब निगमान हम ओतडा लातानी सेवडी करामाचा, करातानी गच वेस्ट करे कोनी, कत थोड़से पड़ी वना, काई थरा बळके करणो मालूम छे। भला छे गवर्नमेंट, ओन कुण को एक पूजा को कसन को बळस ले छे, कुण को एक लो और स्वार्थ सारू बळस ले छे। ऐसे दुरुपयोग भी वेरू छे। काई न वजू, अब हम एक बीटी ललता नायक बड़ा होने के एक मंड्या मा छे, ओन म लाइब्रेरी करावतो, दराई, समुदाय भवन दराई। वो जको छेड़ी बांधने को, गावड़ी बांधने को छो। कसन को दूसरे बळस ले छे, स्वतः। ऐसे छे। हम आया वस्तु, आया बिल्डिंग, ओर बूज उद्देश ती बळसे जसो एक अवेयरनेस उठनो, तम के जो भारी अज्ञान छे, अशिक्षित बणान छे, उसे जाणनो कतो जी काला अवकाश छे। मैडम, आपण कल्चर जो सनीस मैडम, आपण कल्चर दाड़ेन दाड़ कम वेतो जारोच। आपण कल्चर बाहर काढणो तो काय करणो मैडम? कोनी, कल्चर बाहर काढे तो आचो मात्र काढणो। अब काला बदलावणो हुआ जी। अब प्रत्येक जातेवाळी बदलावणी। बामण अगाड़ी से जूठ छोड़ देते, उन्हें गणी मर जातो, उन्हें जो अंगारे मा फेंकते थे, रजपूत, बाळ नाकते थे। उसे उन्हें संस्कृति, आदरे वो संस्कृति बाहर आणो। उनसो अमानुष संस्कृति छे, ओन आपण बळसेर देखछे। अब हमार आदमी झाड़ी माई जरा वो उड़कू तोड़कू, वणा थरा सील माते बेचते। अब ओन टाइम हाळ करे देखछे नी। अब अजी आचो एक आधुनिक कालात माई उनसो आचो पॉइंट छे। वो पॉइंट लेन आपण आम जाणो लागे छोड़तू। हमार संस्कृति एत्ती करन जातानी पाच सेवालाल कन जान गुड़ कुलसी गुड़ी मा, काई नी बजना, ये जे काई को मरा धूड़, काई बुद्धि, हाँ। राख लेरो, अथवा वो तीर्थ मरा देना आओ केरो, ये देवीन सो प्रश्न हो काई कचो। वो असो एक कालाती आपण मुंडा गया छा। आपणेन अब आस्पत्री छे, अब एक घणी सरमाई हमार आरोग्य समोर करलसो व्यवस्था छे, वोन आपण बदलणो। आपण संस्कृति मा काई उत्तमवाद अंश छे, वोन जरूर आपण बचणो। आदरे कुणसो दड्डतनाती छे, कुणसो मूढनंबिके छे, वोन छोड़ दे। मैडम, धन्यवाद मैडम। मैडम, तमार राजकीय भविष्य, तम तो होटो मिनिस्टर वेते, आंग राजकीय भविष्य तमार कुछ मैडम? म राजकीय मा मन अब 78 वर्ष, मन राजकीय चाहिए। आज राजकीय तैयार करे सारू म एक यूथ छेनी, राजकीय कतो काई, क्यों भ्रष्टाचार छेनी जो रेणो। एक आदमी मुट्ट जेती मरर माई एक सार्थकवाद बदकू कतो काई, जको केरा ट्रेनिंग दे सारू म एक पक्षा करने जाऊँ, जको सोशलिस्ट पार्टी। कांग्रेस सरी पार्टी मेंबर्स छे। अन वोर मा यूथ छेन हम राजकीय जापा एक संस्कृति सिखायेर काम करने छे। अतरा ज म के, मन तो काई चाहिए। मैडम, तमार नाई घणे कुछ बाई मनक्या छे, घणे कुछ नॉलेज समझ मैडम। वो तमार नाई भार अवेयरनेस करेनी, पब्लिकेन मोटिवेट करेनी, पब्लिकेन तम बंजारा भवन बनान दिने छो आज संघटनाती। जो घणे कुछ बाई मनक्या छे मैडम, अंदु काई तम काई को छो? वोनेन से हम कांचा, देखो, सोनो रूपो करलेन तम बेसो मतो। फरना मनुष्यना अगत्य छेनी जको वस्तु मध्य वणान मोह मत। तम से मोड़वे वस्तु करन वोन कमाव जेतिन। एक ज्ञान, एक शिक्षण तम दो, तमार बेटा नाम सिखाओ। अच्छी रीति आपण धनती बदकू। केरी गुलामगिरी न जावजू, ई देशेन आंग लायक तो आपणज, आपण श्रम, आपण बेवरू, ई प्रामाणिकतेती काम करो। अन शिक्षण पड़दो से, करन हम कांचा। वो से दूसरे दूसरे सन्न पुट्टा विषय सारू जाओ तो, कना आंग आयेनी। जदी आपण वीरे माटी सेज एक विशाल मनसेती जीवना करे सारू सीखो। धन्यवाद मैडम, तम सेवा टीवी तमार कीमती टाइम काढन दिने, धन्यवाद।